खेसारी लाल यादव के गाना डिलीट होना शुरू। जी नमस्कार प्रणाम दोस्तों, आज हम बात करे वाला बानी खेसारी लाल यादव के संग डबल खिड़की के बारे में। तब बना रहे जब वीडियो में अंत तक। तब आई लोग कुछ दिन पहले ट्रेंडिंग स्टार कहे जाने वाले खेसारी लाल यादव के वीआरएस म्यूजिक यूट्यूब चैनल से एगो गाना रिलीज भई रहे, जौना गाना के नाम बाटे डबल खिड़की। और एक गाना भोजपुरिया दर्शक द्वारा काफी ज्यादा पसंद भी कल जाता ला। और एक गाना पर सिर्फ एक चैनल से 16 मिलियन व्यू भी आई रलटे। एक गाना के लेके बड़ी खबर ई बाटे कि ई गाना यूट्यूब पर प्ले नइखे हो, त का ई गाना डिलीट हो गल बाटे या कौनो कंपनी द्वारा स्ट्राइक आइल बाटे, या जौना कंपनी से ई गाना अपलोड भइल बाटे वो कंपनी द्वारा ई बाधा बाटे। तब आई लोग एक गाना के प्ले कैला पर कुछ इस तरह के दिखत अटे, जौन की तहनी लोग के स्क्रीन में लगत हुई। और हम बता दी तहनी लोग के कि ना एक गाना पर कोनो स्ट्राइक आइल बाटे, ना ही कोनो कंपनी द्वारा डिलीट कइल गइल बाटे। और एक गाना के जौना कंपनी से अपलोड कइल गइल बा ओकरे द्वारा बाधा आइल बाटे, और ए बाधा के बहुत ही जल्द ठीक कर दियल जाई। और ई गाना यूट्यूब पर बहुत ही जल्द प्ले होखे लगी।